गोड़ लगतनी समाचार बटुए। नावानगर से रिपोर्टर बानी वरुण सिंह जी। खबर के हेडलाइन सुनी। शादी के पहिलके रात दुल्हन प्रेमी संग हो गई रही फरार। 45 दिन बाद रूपसागर से भइली बरामद। खबर का बटुए विस्तार से जानी। लगभग 2 महीना पहिले शादी कके ससुराल गईल एगो दुल्हन पहिलके रात अपन प्रेमी के संगे फरार हो गई रही। फरार भइला के 45 दिन बाद पुलिस नवविवाहिता के अब नावानगर थाना क्षेत्र के रूपसागर से बरामद कर लेले बिया। चूँकि ये मामला रामदास राय ओपी क्षेत्र के गंगौली गांव के रहे, ऐसे नावानगर पुलिस रामदास राय ओपी पुलिस के बरामद नवविवाहिता के सुपुर्द कर देलस। बता दी कि नवविवाहिता पहिला रात के ही प्रेमी संग फरार होखे के शिकायत इनकर पति के द्वारा रामदास राय के डेरा ओपी में FIR दर्ज करावल गई रहे। दर्ज FIR के बाद पुलिस नवविवाहिता के लगातार तलाश करत रहे। 45 दिन बाद रामदास राय ओपी पुलिस के गुप्त सूचना मिलल कि फरार नवविवाहिता नावानगर थाना क्षेत्र के रूपसागर में बाड़ी। जेकरा बाद रामदास राय ओपी पुलिस नावानगर पुलिस के सहयोग से नवविवाहिता के बरामद कर लेलस। बता दी कि नावानगर थाना क्षेत्र के परमानपुर निवासी स्वर्गीय लोरिक राम के पुत्री के शादी विगत 8 मई के गंगौली गांव निवासी अरविंद कुमार राम से भइल रहे। शादी के बाद 9 मई के दुल्हन विदाई कके ससुराल पहुंचली, जौन पहिलके रात के मौका देख के अपन प्रेमी के साथे फरार हो गई रही। ससुराल से भागे के बाद दोनों जना माने प्रेमी प्रेमिका एने ओने लुकात छिपत रहे लोग। बाद में प्रेमी उनका के रूपसागर के गांव स्थित अपना घर में साथे रखे लगलन। एकर गुप्त सूचना पुलिस के मिलला पे पुलिस रूपसागर गांव में छापेमारी करके नवविवाहिता के बरामद कर लेलस। एह संबंध में नावानगर थानाध्यक्ष राजीव रंजन राय बतैनी कि फरार नवविवाहिता के रूपसागर से बरामद करके रामदास राय ओपी पुलिस के सुपुर्द कर दिहल गइल बा। एने नवविवाहिता के बरामदगी के लेके क्षेत्र में तरह तरह के चर्चा हो रहल बा। ई मामला भी खूब उछलल रहे, एह से कि बियाह के पहिलके दिन ही नवविवाहिता फरार हो गई रही। अब बताई भला अगर प्रेम रहे तो अपना माई बाबू ले बता देले रहती, काहे के एगो नया जीवन उजड़ली। अब पहुँचते पहिलके रात खा प्रेमी के साथे फरार हो गईली। ई मामला थाना में दर्ज भइल रहे, जेकरा आलोक में पुलिस लगातार ई फरार दुल्हन के पुलिस खोजत रहे। अंत में सफलता भी मिलल, पुलिस के हाथे चढ़ गईली। अब इनका के रामदास राय ओपी थाना के नावानगर थाना के पुलिस सुपुर्द कर देले बिया। तो ऐसन खेल शुरू बटुए। सतर्क रहे के काम बा नया बियाह करे वाला लोग के। शेयर करी दबा के। बहुत बहुत धन्यवाद।